नमस्कार। हम आप सबके छोट भाई भोजपुरी के सिंगर सूरज राजा रउआ लोग के हम ई बतावे कर दिना लाइव आइल बानी कि हमार बड़ भाई पप्पू जी भोजपुरी इंडस्ट्री में जौन भी कार्य इस समय हो रहल बा, चाहे नया होई तो सब सब मतलब कुछ भी गाना से लगाए पिक्चर शूटिंग, चाहे कुछ भी जौन कार्य होई भोजपुरी इंडस्ट्री में रउआ लोग के सबसे पहले नोटिफिकेशन यूपी बिहार नाम के चैनल पे मिल जाई। तो रउआ लोग यूपी बिहार नाम चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा के ओकरा सपोर्ट करी, ताकि भोजपुरी इंडस्ट्री में जैसे कि खेसारी जी बाने, पवन जी, अक्षरा जी, कल्लू जी, अरविंद अकेला कल्लू जी, चाहे राकेश मिश्रा, चाहे परमोद, चाहे केहू भी भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल छोट बड़ कलाकार केहू भी कुछ भी कार्य करी तो सबसे पहले आपके यूपी बिहार नाम चैनल पे अपडेट मिल जाए। तो रउआ लोग से हाथ जोड़ के गुजारिश बा कि चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा के नोटिफिकेशन के सबसे पहले प्राप्त करते सपोर्ट करी। हमारे बड़ भाई पप्पू जी के नया चैनल शुरुआत कैले बानी यूपी बिहार नाम के, तो रउआ लोग इस चैनल के सपोर्ट करी और आगे बढ़ाई, ताकि कुछ भी भोजपुरी इंडस्ट्री में कार्य होई तो सबसे पहले रउआ लोग के देखे के मिली। तो रउआ लोग सपोर्ट करी।